हेलो दोस्तों, राधे राधे। स्वागत है मेरे एक और नए ब्लॉग में। आशा करती हूँ आप सब ठीक होंगे। और ये भाई मॉर्निंग का टाइम है, तो मॉर्निंग का टाइम होगा ये करीब 8, 8:15 बजे सी का। तो भाई मैं अपने रोटी पाणी बणा के न और फिर आई हूँ मैं बाहर का काम करण के खातिर। आज देखो धूमर कितनी हो रही है और राम जी ने हट के स्याल उढ़ाण पर मजबूर कर दिए हैं, क्योंकि सुबेरे सुबेरे इतनी ज़्यादा ठंड होवै है और बीच में 10-15 दिन पंखे चलाणे शुरू हो गए थे और धूप भी अच्छी खासी निकले थी। लेकिन भैया बारिश होणे के बाद में इतनी ज़्यादा ठंड हो गई है कि बस सुबेरे तो स्याल ओढ़णे पड़ रहे हैं और पशुआं ने जण भाई अच्छी खासी ठंड हो गई है। तो ये तो भाई मौसम का बदलाव है, इस मौसम में पड़नी तो चाहिए गर्मी, लेकिन हट के इसने ठंड कर दी है। सिरसमा की लामणी ज़्यादा कर होगी है, कुछ बाकी है तो भाई वो तो सूखने के बाद में कढ़ाई का काम चलेगा। तो भाई ये गोबर घाल लिया है, उठवाणी आज कोई है नहीं। और छोटा उस्ताद जण फोन में लाग रहा है, तो उसते रुक्का तो मार के आई थी कि भाई मन्ने गोबर के तासले उठवा दे, लेकिन वो फोन में इतना ज़्यादा व्यस्त हो रहा है कि उसने ध्यान नहीं रहा। तो भाई एकली ही अपने तासले उठा कर न गेर आई हूँ और ईब आगी हूँ बारी मारण के खातिर, क्योंकि थाण एक स्यार करके न और साथ ही साथ अपने प्लाट बारण का काम कर दूँगी। तो बारण का अंत ये मैं बारी काढ़ के न ले आई थी और ये जो भी मतलब डांगर नहीं बंधा है उड़े तो बारी काढ़ के न और फिर इनके थाण एक स्यार करूँगी, क्योंकि और दिना तो भाई हेल्प मिल जाया करती, मैं गोबर गेरती इतना थाण थूण एक स्यार कर दिया करते। तो आज भाई चले गए हैं वो काम पर, तो ये मन्ने एकली ने ये सब करना है, क्योंकि खेत का काम की बाट देख रहे थे भाई, यो सिरसम का किला कट जाए तो बाद में फिर अपना काम पर जाना शुरू करांगे। तो आज तो होगी उनकी शुरुआत जान की। और बस बाहर का रड़का बारी सारा करने के बाद में ईब आगी हूँ मैं भीतर का करण की खातिर। तो सबसे पहले तो यो सुत्या था इस कामल में, तो इसकी तह करके न इसने रखूँ, क्योंकि यो भी थोड़ा हांडा फिरी कर लेगा। ये छुट्टी पड़ रही है और इनने टेंशन नहीं है स्कूल में जान की या पेपरा की, क्योंकि पक्के पेपर इनके हो लिए है। तो मन्ने इसते स्याल दे के न परले बेड कानी सुवा दिया है और ये चादर चूदर ठीक करके न और इब आओगी बारी झाड़ू मारण की। तो आज थोड़ा सा बखत तक काम मन्ने नू भी करना है तकाजे ते, क्योंकि आज है भाई गणगौर और मैं हूँ गणगौरा की बरती। तो कहीं पे उजमण है ना, तो वहाँ पे भी जाना है। लेडीजा ने सारिया ने इकट्ठी होकर ना, तो भाई एक लेडीज की खातिर फिर सारी लुगाई परेशान होंगी। तो इस मारी फिर मैं है उनने कहण का मौका नहीं दूँ। तो जल्दी से अपना घर का काम करके, नहा धो कर न अपने तैयार हो जाऊँगी ना, तो फिर चाहे वो 11 बजे आओ या सही 11:30 बजे आओ, वो उन पर निर्भर करे है। और मन्ने ये थोड़ा सा अच्छा नहीं लाग्या करे कि भाई सारी लुगाई मेरी बाट देखे, क्योंकि पहले ही तैयारी करके ना अपना बैठ जाए ना, तो फिर आट नहीं होवे है। और वहाँ पे हो सके तो क्लिप बनाऊँगी, नहीं तो भाई मैं बाहर न क्लिप नहीं बना सकूँ हूँ, क्योंकि मन्ने आवे है शर्म। और भाई किसी ने पसंद हो और किसी ने नहीं पसंद हो ब्लॉग में आणा, तो मैं अपना घर घर का ब्लॉग बना लिया करूँ हूँ, अपना अपना बनाया करूँ, अपने घर के सदस्य का बना लूँ हूँ। हाँ भाई, गलती तो कोई ब्लॉग में आ जाए है तो मैं उनका कोई भी मतलब बातचीत नहीं करया करूँ, ना उनका कोई परिचय करवाया करूँ हूँ, क्योंकि अपना काम है, आपां ने पसंद है तो आप ही करा, हाँ, दूसरे ने पसंद हो या ना हो, बाद में ऑप्शन उठे। तो इस मारी फिर मैं कई बार गलती तो आ जाए तो बेशक तो, नहीं तो मैं उसने क्लिप ने कट कर दिया करूँ हूँ। तो भाई बारी काटने के बाद में उस्ताद ने लाग गई थी भूख और मेरा मन कर गया था थोड़ा सा चाय पीने की खातिर, क्योंकि गणगौरा का व्रत इसा है कि भाई ये तो आधा दिन का ही व्रत होवे है। और मन्ने गोली जण आज लेनी नहीं है, क्योंकि मन्ने काल तक बुखार वर्गी देही हो रही है मेरी। तो सुबेरे उनका टिप्पन बना के दिया था, तो मैंने इसकी रोटियां का चून रख लिया था, क्योंकि मखा यो खाओगा ना तो इसकी साथ ही साथ सेक दूँगी। तो ये चाह के गेल्या यो रोटी खा लेगा। और भाई लासी पानी नू है कि भाई कदे मिल जाए है और कदे नहीं मिले, और सुबेरे सुबेरे 9 बजे तक किसी के मिले भी नहीं है। तो मखा यो चाह के सेती खा लेगा ना, तो फिर इसने लासी की ज़रूरत नहीं रहेगी। तो भाई नहाण का तो मन्नै चूल्हे पर पाणी गरम रख दिया है और ये बर्तन पड़े हैं, तो मखा इन बर्तनां नै मांज के पोछा वगैरह मार ल्यूँगी, फिर भैंस नै पाणी प्याऊँगी, क्योंकि ये सर्दी सी का, ठंड सी की पड़े है ना, तो ये थोड़ी सी लेट पाणी पीवे हैं। तो इन्नै 10, 10:30 बजे सी पाणी प्याऊँगी, तो नू है कि एक आधी बाल्टी पाणी पी लेंगी, नहीं तो फिर ये है कि मुँह टेकेंगी और बाद में फिर खड़ी हो जाएंगी, फिर शाम तक ये पाणी नहीं पीवेंगी। तो दोपहरी सी थोड़ा सा धूप सी अच्छी निकली आवे है ना, तो फिर पाणी प्या दूँ हूँ। तो पहले तो भाई बर्तनां की ये सारी जूठन है, ये साफ कर दी और इब आगी हूँ अपने बर्तन मांजण की बारी। आजकल साबण इसी चाल रही है कि बर्तन मांजण में देर तो लागे ही नहीं है, बस ये है कि जल्दी से अपने बर्तन मांजे और साफ भी निकल आवे हैं। पहले राख तै मांज्या करते ना, तो पाणी भी ज़्यादा लाग्या करता और हाथां की तो इतनी दुर्गति हो जाया करती, क्योंकि शादी के बाद में साल डेढ़ साल, 2 साल तक तो राख में सर्फ मिला के न, वैसे जो चूल्हे के बर्तन हो हैं ना, वो तो राख तै और सर्फ तै ही निकरे हैं, साबण तै नहीं निकरे हैं। काले बर्तन हो हैं ना, तो वो तो उस तरिया ही निखारने पड़े हैं। तो आजकल भाई गैसां पर काम करना पड़ रहा है, बर्तन अपने काले होवे नहीं हैं, तो साबण तै अच्छे खासे साफ निकल जावे हैं। और कई बर्तन ये है कि भाई चूल्हे पर रखा हाँ, तो वो हमने सर्फ में राख मिला कर न फिर अपना मांजने पड़े हैं। तो ब्लॉग की आज भाई ये है कि क्लिप घर नै थी ना, तो ये थोड़ी थोड़ी क्लिप निकाल ली, ज़्यादा कट करनी पड़ रही थी मन्नै, क्योंकि बड़ा ब्लॉग बन जाता और फिर ज़्यादा बड़ा ब्लॉग थोड़ा सा देखण में भी अच्छा नहीं लागे है। और हम भी ये सोचां हाँ कि भाई के बात करां, के नहीं करां। तो भाई जिसनै ब्लॉग पसंद आवे वो कमेंट ज़रूर कर दिया करो कि भाई ब्लॉग में के कमी है, के नहीं है, क्योंकि आप ही सब बता सको हो कि भाई ब्लॉग बनाने का तरीका अभी तक मन्नै नहीं आया है। और ज़्यादातर कोशिश एक दूसरे की देख कर न बहुत सी सीखण की कोशिश करां हाँ, लेकिन भाई मेरे में इतना दिमाग ना तो है, जिसा जो अपने ब्लॉग गेरूँ हूँ ना, उसा आशा करूँ हूँ कि आप सबनै पसंद आओगा। तो भाई यही है शायद लास्ट क्लिप, इस तै आगे जो भी मतलब मैं जितनी क्लिप बना पाऊँगी आज गणगौर की, तो कोशिश करूँगी कि गणगौर की क्लिप बनाऊँ। वो भाई आगे जाने के बाद में पता चलेगा। तो इसके बाद में कोई क्लिप नहीं बनाई थी, बस ये पाणी प्या कर ना नहाण धोण की तैयारी चलेगी और फिर अपने वो हो जाएगा। और भाई और जो भी नए सदस्य जुड़े हैं ना, उन तै हाथ जोड़ कर रिक्वेस्ट है कि चैनल नै सब्सक्राइब कर दिया करो। और के नाम है, एक सब्सक्राइब तै आपका तो कुछ जावे नहीं, म्हारा कुछ फ़ायदा हो जाए है। और ब्लॉग नै पूरा देख लिया करो। पाबंदी तो आप पे, दबाव तो डाल नहीं सकते, आपनै पसंद आओगा तो ब्लॉग नै देखोगे, नहीं तो भाई आपकी रुचि नहीं होगी तो नहीं देखोगे। तो कल फिर मिलेंगे एक और प्यारे